हे बापरे बसिला हाँ बाबा हेलो बा मु ध्यान बोलर जानी पारुछि तमे एइने पर भाबुथिल सत्य कण ए पारा देहरे मनुष्यर जीवन अछि हाँ बाबा ताहले पर्यंत भी तमे मते विश्वास करूनो ना बाबा ना मु मो सरल विश्वास रे ए पारा को तुमको दे देउछि किंतु बाबा मो स्वामी को जीवन आपणक पाखरे जेमिति सुरक्षित रहे बाबा जेमिति सुरक्षित रहे। शयलो बा तमे केवल मो ऊपर भरोसा करो देखिबो निश्चिंत भावरे तुम स्वामीटा बंची जीवे भरोसा अच्छी बोल तो बाबा ए राति रे मु आसीछि हेले नियंतु बाबा ठीक अछि लो बा हे वत्स चित्र सूर्य केतु वत्स सूर्य केतु अरे भितर को आस पाराकू नहीं सुरक्षित भाव लेकिन आश्रम रखिब अवश्य गुरुदेव ठीक अच्छी आपण को कोटि धन्यवाद बाबा आपण को कोटि धन्यवाद आपण सदुष्टि राजा परिवार ऊपर थाऊ बाबा राजा परिवार ऊपर थाऊ शैल बापरे बसिला मो सुदृष्टि सदा सर्वदा तुम ए राजप्रसाद उपरे अछि हेले गोटे कथा कौन जानी छलो कौन बाबा हे बापरे बसिला गोटे कथा तमे आसीबो बाहुबंधन रे बांधी होबा को पड़ी बोलो बा एकी कथा कहछ बाबा हेलो तुम स्वामी जदि बंचिबा को चाहछ ताहले तुमको निश्चिंत भावरे कार्यटा करिबा को पड़िबो एकी कथा कहछ बाबा मु जणे पतिव्रता नारी आपण जणे बाबा हेले केमिति मु आपणक देहरे लाखि जीवी ना बाबा मु पारिबिनी हे प्रे बसिला हेलो मो जणे बाबा हेले कोन हैला हे मोर भी गोटे मन अच्छी ना नाई आ समस्ते एमती भी कहती बाबा होती साक्षात भगवान अरे तमें तो बेस भल भाव जानी तुलसी देवी विष्णु सहित एमती शारीरिक संपर्क रखी से केवल एपर्यंत भी सतीर परिचय पाई तमें मो सहित संपर्क रखिले कौन है ना बाबा मु पारिबिनी बाबा मु पारिबिनी हे बहाराणी प्रेमशिला हेले तमें भल कर जाना उचित तम स्वामीर जीवनटा केवल मो हस्त मुठारे आउ से पाराटा केवल मो कबजरे मो पाखरे सुरक्षित होइके रही ना ना आपण सेमिति कहंतुनी बाबा आपण सेमिति कहंतुनी हे बहाराणी प्रेमशिला हेलो आसलो तबे मो कथाटे मानि जाओ प्रेमशिला पर नारी परे लोभ कर नाही जोगीवर पर नारी परे लोभ कर नाही जोगीवर शरण श्रीतांग प्राप्ति शरण श्रीतांग प्राप्ति कुस्थित विचार पर नारी परे लोभ आराध्य मोर नाय परिवीर पतिव्रता नारीटी को दियो लठार आराध्य
ମୋର କହନାରେ ପରି ପତିବ୍ରତା ନାରୀଟିକୁ ପ୍ରିୟ ନା ଅଶ୍লীଳତାର ଜ୍ଞାନବନ୍ତ ହୋଇକି ମୁଖଟୁ ନିଶ୍ଚୟ ବିଚାର পর নারী পরে লোভ পর নারী পর নারী পরে লোভ পর নারী যোগিব আপন দয়া কর বাবা আপন মতে দয়া কর মোর স্মৃতি করছেন না বাবা মো পাতি বাবা ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ବାବା ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ମୋତେ ଦୟା କର ବାବା ମୋତେ ଦୟା କର ପ୍ରହରାଳି ପ୍ରେମଶିଳା ହେଲେ ତମେ ବୁଝି ମୋତେ ଭୁଲ ବୁଝି ଯାଉଛ ହେଲେ ତମ ମୋ ସହିତ ଥରେ ଯଦି ମତ୍ମାକୁ ଶାନ୍ତି କରିଦେଲେ ତମର କୌଣସି କ୍ଷତି ହେବନି ଟିକେ ମୋ କଥା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲ ପ୍ରେମଶିଳା ନା ବାବା ମୁଁ ପାରିବିନି ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ବାବା ମୁଁ ପାରିବିନି ବାବା ମୁଁ ପାରିବିନି ପ୍ରେମଶିଳା ମୁଁ ତମକୁ କେମିତି ବୁଝେଇବି ଅସଳ ପ୍ରେମଶିଳା ଆସ ନା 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 ବାବା ନା ଆପଣ ଏମିତି ବି ଅନେକ ଦିନ ହେଇଗଲା ମୋ ଆତ୍ମାକୁ ଶାନ୍ତି ପାଇନି ତମେ ଆସିବ ହୃଦୟଟାକୁ ଶାନ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରେମଶିଳା ନା আসল প্রেমশিলা ভগবান ମୁଁ କ'ଣ କରିବି ପ୍ରଭୁ ମୁଁ କ'ଣ କରିବି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ କ'ଣ କରିବି আসল প্রেমশিলা আস ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଜୀବନ ପାଇଁ ମୁଁ କ'ଣ କରିବି ହେ ପ୍ରଭୁ ନା ବାବା ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ ବାବା আসল প্রেমশিলা ନା ବାବା ନା ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ আসল ହାତ ଯୋଡ଼ିଛି চামুণ্ডেশ্বরী হরি ওম একে কলি যুগল বা ମୁଁ କ'ଣ ଦେଖିବାକୁ ପାଉଛି ପ୍ରେମଶିଳା ତମ ପୁତ୍ର ହିଁ ତମକୁ ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା କରୁଛି ହରି ଓମ୍ କି କଥା କହୁଛ ବାବା ଏ ଆପଣ କ'ଣ କହିବେ ବାବା ପ୍ରେମଶିଳା ତମେ ଏ କଥା ନା କହିବନି ହେ ନା ଶବ୍ଦଟା ଜମାରୁ ମୋତେ ପସନ୍ଦ ଲାଗେନି କଥାଟା ବୁଝିପାରିଲ ତ ବାବା ଆପଣ ଜଣେ ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ତିନି ପୁର କଥା ଜାଣିପାରନ୍ତି ମାଙ୍କ ଚିତ୍କାର ଶୁଣି ମୁଁ ଏଠିକି ଆସିଲି ତା ପରିବର୍ତ୍ତେ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୋ ମାକୁ ପ୍ରେମ ନିବେଦନ କରୁଛି ଜୟ ମା ଚାମୁଣ୍ଡେଶ୍ୱରୀ ନାଇଁ ବାବା ନାଇଁ ଆପଣ ସାଧୁ ସନ୍ଥ ହେଇ ଏପରି କହିବାଟା ଉଚିତ ହଉନି ଦୟାକରି ଭଲ କଥା କୁହନ୍ତୁ କିଏ କ'ଣ କେବେ ମାକୁ ପ୍ରେମ କରି କିଏ କ'ଣ କେବେ ମାକୁ ପ୍ରୀତି ଦାନ ମାଗେ ନାଇଁ ବାବା ନାଇଁ ଏମିତି ଆପଣ କହିବାକୁ
ଆପଣଙ୍କ ଜୀବ କେମିତି ଲେଉଟିଲା? ତାହେଲେ ମୁଁ ସଚକ୍ଷୁରେ ଯାହା ଦେଖିଲି ଏହା କ'ଣ ମିଥ୍ୟା? ହଁ, କ'ଣ ଚାଲିଛି? କ'ଣ ଚାଲିଛି? ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ବାବା, ପୁତ୍ର ପ୍ରମୋଦ କେଶରୀ, କାଳେ ପ୍ରେମଶିଲା, ମୁଁ କ'ଣ ବୁଝିପାରୁନି, କ'ଣ ହୋଇଛି ଘଟଣା? ହେ ରାଜା ପଦ୍ମକେଶରୀ, ତମେ ମହାରାଣୀଙ୍କୁ ନ ପଚାରି ଏ କଥାଟା ମୋତେ ପଚାର। ତମ ପୁତ୍ର ଏ ରାତି ଧରି ଆସି ତମ ରାଣୀ ଅନ୍ତପୁରରେ ତମ ପତ୍ନୀଙ୍କୁ ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା କରୁଥିଲା, ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା। ନାଇଁ ବାବା, ଜାଣି ଆସି ମହାରାଣୀଙ୍କ ସତୀତ୍ୱ ରକ୍ଷା କରିଛି। କ'ଣ କହୁଛ ମହାରାଣୀ ପ୍ରେମଶିଲା? ବାପା हे भगवान, जय मा चामुंडेश्वरी, हरि ओम। मालो एथर तुम सतीत्व रक्षा ही जाइछिलो मा। वर्तमान मु आसुछिलो मा, तमे तो नाई बाबा। भाବରେ ଜାଣିଛ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆସୁଛି। जय मा चामुंडेश्वरी। ଆପଣ ଏତେ ବଡ଼ ମିଛ କହି କେମିତି ଚାଲିଯିବେ? ସେମିତି କୁହନ୍ତୁନି, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ଧରି हे ईश्वर, ये कि तुम्हारे विचार प्रभु। जय मा चामुंडेश्वरी। पाप केते पुण्य केते सिए की जानी ବାପା। ଅପୁତ୍ର ପ୍ରମୋଦ କେଶରୀ, ମୁଁ ସତ କହୁଛି ବାପା, ବାବା ଯାହା କହିଲେ ସବୁ ମିଥ୍ୟା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କାଳ୍ପନିକ। ପିତା, ମୋ କଥାକୁ ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ମୋ କଥାକୁ ଆପଣ ବିଶ୍ୱାସ ନ କରି ମୋତେ ଯଦି ଦୋଷ ଦେଉଥାନ୍ତି, ତାହେଲେ ମୋ ମାଆକୁ ପଚାରି ସବୁ ଟିକିନିକି ବୁଝି ନିଅନ୍ତୁ। ପଚାରନ୍ତୁ ବାପା, ମୁଁ ମାଆଙ୍କୁ ମୁଁ ପଚାର। କାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବି? ଏଇ ହାତରେ ମୁଁ ପାଲେଇ ପଡ଼େଇ ବଡ଼ କରିଥିଲି ପୁଅକୁ, ନା ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ବାବାକୁ, ନା ମହାରାଣୀ ପ୍ରେମଶିଳାକୁ। ମୁଁ କାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବି? ମହାରାଣୀ, ସତ କହ ମହାରାଣୀ, କଥାଟା କ'ଣ ହେଉଛି? ସତ କୁହ। ବାପା, ମାଆକୁ ପଚାରି ବୁଝିନିଅ ବାପା, ସବୁ ମା କହିବେ ଏଇ ଜନନୀ ସତ କଥାଟା ସତ କଥା କହିବେ। କହ ମହାରାଣୀ, ସତ କୁହ, କ'ଣ ହେଉଛି? ସତ କୁହ। स्वामी, ହଁ ମହାରାଣୀ, स्वामी, ହଁ ମହାରାଣୀ, କହ ମହାରାଣୀ। बाबा कहूथिबा कथा सत्य। ନା और
ଶେଷରେ ମା ଉପରେ ଆଖି ପକାଇଲୁ ଯେ ତୋତେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରିଥିଲା ନାଇଁ ବାପା, ଶେଷରେ ନା ନାଇଁ। ତୁ ମରିଯିବାରେ ଭଲ ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିକି କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ବାପା ନା ତୁ ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବା କି ଅଧିକାର ନାହିଁ। हे जननी तू शेषरे एते बड़ मिछ कहलु माँ कि दोष करी चुप कर कुलांगार दोष तू शेषरे ମା ଉପରେ ଆଖି ପକାଇଲୁ ଯିଏ ତୋତେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଥିଲା ଏ କୁଳରେ ତଳେ ଭୁଲ କହିଥିଲା ଶେଷରେ ତୁ ମା ଉପରେ ଆଖି ପକାଇଲୁ ଏ ଦୁନିଆରେ ତୁ ବଞ୍ଚିବା ତ ଘାତକ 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 करे महाराज जाओ घातक जाओ बेकरी नहीं जाओ कुलंगर को जाओ घातक जाओ बेकरी नहीं जाओ कुलंगर को जाओ सारी तो कोई भी अकुत ठंडी रूना लगा को जाओ घातक जाओ बेकरी नहीं जाओ कुलंगर को जते शीघ्र तारो एक नहीं जाओ जते समुद्र एक फिंगी दिया जते शीघ्र तारो एक नहीं जाओ जते समुद्र एक फिंगी दिया भिन्न भिन्न करी समस्ते कांत भिन्न भिन्न करी समस्ते कांत एकापी कोमल शरीर को जाओ हे घातक जाओ ये गपरी नहीं जाओ कुलंगार को सुखरे जननी तोहर जन्म दई पिलार संबर सुखरे जननी तोहर जन्म दई पिलार संबर धिक्तोर प्राण धिक्काचरण धिक्तोर प्राण धिक्काचरण धिक्क तो चंचल आखि को आए घातक जाओ बेग करी नहीं जाओ कुलंगार को घातक ए कुलांगार को घर अन्य को नहीं या को काटी काटी ता रक्त मो देखा चाहे ये हूँ गोटे पितृद्रोही राजद्रोही या रक्त न देखा पर्यंत मो आत्मा शांति हेबनी शेषरे मते मृत्युदंडरे दंडित कल बिना दोषरे गोटे पिला को तुम्हें एति बड़ दंड हे जननी
এইটা কোন তো মার পড়িয়া, এইটা কোন তো মা পড়িয়া, তত হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা, তত হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা, রূপা চাঁদে লগানা কলঙ্ক গর, তত হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা, তত হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা। গো কৃপাময় মাতা কেউ দুছরে জানি জানি ঠেলি দেলু সঞ্জীবনী পুরে, গো কৃপাময় মাতা কেউ দুছরে জানি জানি ঠেলি দেলু সঞ্জীবনী পুরে, অছটিয়াম কেবে হইনি সাবত মা বলি কেবে কহিনি তত হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা, মাতা হে শুনা সাধিরা সত্য মোগিরা। ଏଥର ତ ମନ ବୁଝିଲା ଜନନୀ, ଏ ମା ମୁଁ ତୋତେ କହୁଛି ଦୂରେ କିମ୍ପା ରହିଲୁ ମାତା, ଏତେ ବଡ଼ କଲଙ୍କକୁ ମୁଣ୍ଡରେ ବହନ କରି ମୋ ବାଟ ଚାଲିବି କେମିତି? ବାବା ଯେତେ ସତ କଥା କହିଲେ ମଧ୍ୟ ସବୁ ମିଥ୍ୟାରେ ପରିଣତ ହୋଇଯାଉଛି। हे घातक मते आपण नहीं मते मृत्यु दंड दंडित कर, किंतु गोटाए कथा कही माँ ते गोटाए कथा कही तू जदि मते 10 मास 10 दिन गर्भरे धरी जदि जन्म दे थांतु तेबे तू बुझी थांतु बा पुओ कहा कुआ जन्मदात्री माता माँ मुझे बेले घर बाहर को जाए
ସବୁବେଳେ କହୁ ସେଇ ତୁଳସୀ ଚଉରାର ମାଟି ଟିକେ ଆଣି ମଥାରେ ବୋଲି ଦେଇ କହୁ ମୋ ପୁଅର ସର୍ବମଙ୍ଗଳ ହେଉ। ଏ ମା ଆଜି ଏ ବ୍ରହ୍ମ ତତେ କହୁଛି এই মরণ অবসরে সেই তুলসী চাউরার মাটি টিকে মুন্ডরে লগাই দেবা মোটি শান্তিরে ভরি পারিবি। पृथ्वी तू फाटी जा माँ, तू फाटी दी फाल ही जा। सीता माँ को तो देहर स्थान देला बोली तू मते जीवंत समाधि दे दे माँ, जीवंत समाधि दे दे। मु आउ बंची पारिबिनी, मु आउ बंची पारिबिनी। हे कलिजुग माँ माउसी माने, हे कलिजुग माँ माउसी माने तुमे मो ऊपर छेप पकई दियो माँ, तुम्हें मो ऊपर छेप पकई दियो, छेप पकई दियो। दुनिया दांडरे मुझे भी हीनस्था होती ठीक से ही परिस्थिति नहले आसीबो माँ, सही परिस्थिति आसीबो। मु तो प्रमाण करिदेली आज, मु तो आज प्रमाण करिदेली साबत माँ केबे भी माँ होई पारे ना। सेमिति भूल केबे भी करिबनी, हाँ हाँ सेमिति भूल केबे भी करिबनी। नहले दुनिया जेमिति चीचा करुची ठीक से ही परिस्थिति आसीबो, ठीक से ही परिस्थिति आसीबो। मते क्षमा करी दे रे धन, मते क्षमा करी दे, मते क्षमा करी दे। ये की दुनिया मनीषर नाही अछि, मनीषर बनिया निज हाथ गढ़ी देला। ये की दुनिया मनीषर नाही अछि, मनीषर बनिया घर मर चल बाटे